ओम शांति। हाणे असां बाबा खे याद था करूं। महात्मा भ्रिकुटी जे विच में वेठी आहियां। निराकार रूप में बाबा खे याद करे मन में कोई भी ॻाल्हि हुजे बाबा खे ॿुधाए छॾियो। ओम शांति। अॼु मिठा मिठा श्री बाबा ब्रह्मा जी तन द्वारा चवनि था, मिठे मिठे ॿार। बाबा चवनि था कि हाणे असांखे सभिनि जे लाइ सुठो सोचे, सुठो ॻाल्हाए, सुठो कर्म करे असांखे छा ठहिणो आहे? देवता ठहिणो। असां देवता कीअं ठही सघंदासीं? जे माण्हू जो सभिनि खे सुख ॾींदो आहे, हर परिस्थिति में ख़ुशि रहंदो आहे, परमात्मा जी चित्र छाया में स्वयं खे सम्झी करे हलंदो आहे। माण्हू हिन दुनिया में बि कई माण्हुनि खे चईंदा आहिनि कि इहे त जीअं देवता आहे। छो चईंदा आहिनि? अगरि कंहिंमें सहन शक्ति हूंदी आहे, कंहिंमें सामनो करण जी शक्ति हूंदी आहे, भई आए दिन कोई न कोई परिस्थिति अचे थी, अगरि हुनखे सामनो करण जी शक्ति आहे, सहन करण जी शक्ति आहे, माण्हुनि सां मिली जुली करे रहण जी शक्ति आहे, माण्हू चवंदा आहिनि न तव्हां त जीअं देवता आहे, एॾो कुझु ॾिसी करे, एॾो सहन करे हलो था, त बि एॾा ख़ुशि आहियो, त बि सभिनि खे राज़ी करे हलो था। त देवता ठहिण लाइ छा करणो पवंदो? देवता ठहिण लाइ सभिनि जे लाइ जॾहिं तव्हां सुठो सोचदव, सभिनि जे लाइ सभिनि सां तव्हां सुठो ॻाल्हाईंदव, तव्हांजा कर्म सभिनि जे लाइ सुखदाई हूंदा। कोई तव्हांखे सुख ॾे न ॾे, कोई तव्हांजे लाइ सुठो करे न करे, लेकिन तव्हां सदा सभिनि जे लाइ सुठो करण लाइ हमेशह तयार रहंदा आहियो। ईअं न कि तव्हां हाणे त सुठो करो था, पोइ पुठियां गिलायूं बि था करो, मन में हुनजे लाइ ग़लति सोचो था। कई माण्हू ईअं न चईंदा आहिनि इहो ॿाहिरां सुठो आहे लेकिन अंदरां जो कारो आहे। त बाबा चईंदा आहिनि कि अहिड़नि माण्हुनि खे असां देवता न चईंदासीं। देवता अर्थात जेको अंदरां ॿाहिरां सभिनि खे सुख शांती ख़ुशी ॾे, अहिड़े माण्हुनि खे असां चईंदा आहियूं देवता। त देवता ठहिण लाइ असांखे सदा संतुष्ट रहणो पवंदो, असांखे सदा जीवन में ख़ुशि रहणो पवंदो, असांखे सदा जीवन में जो बि आहे, जहिड़ो बि आहे, हुनमें हुन सां भरपूर, स्वयं खे सदा भरपूर रखो। अगरि तव्हां वटि दाल रोटी बि आहे त बि तव्हां हुनखे एॾो सुठी रीति ठाहे करे खाओ, ऐं माण्हू तव्हांजे घर ॾिसो, माण्हू अगरि अॼु माण्हू कोई काॾे वेंदो बि आहे, कोई गेस्ट वग़ैरह ईअं, भले हुननि वटि ॾाढी सारी चीज़ूं हुजनि, लेकिन माण्हुनि खे पसंदि दाल रोटी ईंदी आहे। छो जे दाल रोटी ठाहिण में हिकु त माण्हुनि खे बि तकलीफ़ न थींदी आहे ऐं डाइजेस्ट बि जल्दी थी वेंदी आहे। त अॼुकल्ह सिर्फ़ु दिखावे जे लाइ आहे माण्हुनि खे इहे वॾो घर, वॾी चीजियूं, लेकिन माण्हुनि खे वणे वैसे बि दाल रोटी, ऐं हिन समय त वैसे बि भाॼियुनि में मिलावट ई आहे। हिन प्रेज़ेंट समय में जेको कलयुग जो समय हले थो न, हिन समय जेका माण्हू साधारण आहिनि न, जंहिं वटि धन आयो जो दाल रोटी खाईंदो, उहो ज्यादा स्वस्थ हूंदो। छो जे हिन समय तव्हां सोचो, काथे बारिश थी पए, काथे छा थो थिए, किसाननि वटि पैसो न आहे, कीअं तव्हां वटि भाॼियूं पहुचनि थियूं? ये सभु मिलावट ई आहे, दवाइयूं विझण वारी तव्हां वटि इहे सभु भाॼियूं अचनि थियूं। त बाबा चए थो कि हिन समय ॾिसो माण्हुनि वटि खे कमाइण लाइ ठगी करणी ई पए थी, त उहो बि बोझ, टेंशन, ऐं असां साधारण रीति सां थोरो बहुत कमायूं, हुन सां दाल रोटी खायूं, कम से कम सुख जी त हूंदी, कोई बोझ त न हूंदो कि कल्ह मूंखे इहे कर्ज़ो उतारणो। असां अहिड़ी वहिड़ी भाॼी खाई वठूं, हुन में अलाए कहिड़ी दवाई विझल हुजे, छॾी दवा। अॼुकल्ह भाॼियुनि खे वॾो करण लाइ न माण्हू दवाइयूं विझंदो। असांखे त लॻंदो आहे केॾो वॾो, केॾी वॾी भाॼी आहे, केॾो वॾो इहो फलानो फलानो आहे, केॾो वॾो टमाटर आहे, केॾो वॾो बैंगन आहे, केॾी वॾी लौकी आहे,
लेकिन हेॾी वॾी, हेॾो बैंगन वॾो, हेॾो टमाटर वॾो, हेॾी ताज़ी ताज़ी भाॼियूं त असांखे स्वर्ग में ई मिलंदियूं। हिते त जो मिले थो न हुनमें हुनखे दवायूं विझी करे ई वॾो थो करे। त हिन समय असांखे परमात्मा चए थो कि जॾहिं असां सदा हर जीवन में हर ॻाल्हि में भरपूर रहंदासीं, संतुष्ट रहंदासीं, तॾहिं त असां ॿियनि खे सुख शांति ख़ुशी ॾेई सघंदासीं। तॾहिं त असांखे माण्हू चईंदा न कि तव्हां त जीअं देवता आहियो। त देवता ठहिण लाइ ॾाढो सहज आहे, बसि मन बुद्धि संस्कार असांजा सुठा हुजनि। बाक़ी शरीर त असांखे देवताउनि जहिड़ो सत्विक में मिलंदो। हिन समय देवताउनि जी तयार, हिन समय माण्हू छा थो थिए, छा थो करे, अंदरां पंहिंजी सोच बोल कर्म त देवता ई नथो ठाहे, लेकिन ॿाहिरां जो ड्रेसअप करे छॾंदो, ओड़ा कपिड़ा पाए छॾंदा, ओड़ो हरकतियूं करे वठंदा, चईंदा आहिनि फलानो देवता आहे। लेकिन परमात्मा असांजी आत्मा में दैवी गुणनि जी जागृति कराईंदो। कीअं? असांखे चईंदो आहे कि ख़ुदि की आत्मा सम्झी मूंखे यादि करो, त असांजे अंदरि उहो दैवी गुण, दैवी संस्कार, दैवी चाल चलन व्यवहार उहो बि त हुजणो खपे न। सिर्फ़ु ॿाहिरां ई कपिड़ा थोड़ी पाइणा आहिनि, न सिर्फ़ु नाम रखण सां थोड़ी थींदो। अॼु माण्हू पंहिंजे शरीर ते नाम रखंदा आहिनि, मां हीअ लक्ष्मी आहे, हीअ कृष्ण आहे, हीअ फलानो आहे फलानो आहे। त नाम रखण सां उहो थी वेंदो। ओड़ी शक्ति बि हुजणी खपे, ओड़ा गुण बि हुजणा खपनि। त परमात्मा असांखे चए थो सिर्फ़ु ॿाहिरां ई दिखावटी वारो जीवन न जिए। कई माण्हू ॿ नाम रखंदा आहिनि न, कई माण्हू ॿ नाम रखंदा आहिनि, राधे कृष्ण लक्ष्मी नारायण, ॿ नाम रखंदा आहिनि। त असांखे परमात्मा छा थो चए कि पंहिंजी ख़ुदि खे आत्मा सम्झी मूंखे यादि करे, पंहिंजे अंदरि उहो देवताई गुण, देवताई संस्कार, जीअं देवी देवताउनि जी महिमा छा ॻाईंदा आहिनि, सर्व गुणनि सां संपन्न, 16 कलाउनि सां संपूर्ण, संपूर्ण निर्विकारी, मर्यादा पुरुषोत्तम, डबल अहिंसक। इहे संस्कार असांखे ठाहिण, असांखे स्वयं जे अंदरि सर्व गुण धारण करण, सर्व कलायूं धारण करणी, 16 कला संपूर्ण ठहिण, संपूर्ण निर्विकारी ठहिणो। विकार में सिर्फ़ काम विकार न आहे, आलस्य अलबेलोपन विकार आहे, फालतू सोचण विकार आहे। ये काम क्रोध लोभ अहंकार ईर्ष्या द्वेष नफरत घृणा, आलस्य अलबेलोपन, फालतू सोचण भी विकार, ये भी अपवित्रता। त बाबा चए तो संपूर्ण निर्विकारी अर्थात पूरो ही सर्व प्रकार जे विकारनि सां मुक्त। वॾा वॾा विकार त माण्हू खे पतो आहे, लेकिन नंढा नंढा विकार बि ॾाढा हूंदा आहिनि, ईर्ष्या द्वेष नफ़रत घृणा, हिक ॿिए सां रीस करण, रीस ईंदी आहे न भई, हिक ॿिए सां माण्हू रीस कंदो। हाणे सभिनि जो जीवन पंहिंजो पंहिंजो आहे, रीस करे छा कंदव, पंहिंजो ई जीवन बिगाड़ंदव न। अॼु माण्हू कंहिंसां मिलंदो आहे, कोई चईंदो मां हीअं थी करां, मां हीअं थो करां, चईंदो अच्छा त हीअं था करो, मां बि हीअं कयां। हुनखे अगरि उहो न करण ॾियनि त चईंदा हिनखे त करण ॾियो था, मूंखे छो नथा करण ॾियो। इहा रीस थी वई न, नंढनि वॾनि सभिनि में आहे। अॼु वॾा बि हिक नुंहुं ईअं कंदी, ॿी नुंहुं चईंदी हीअ बि ईअं थी करे त मां बि ईअं करां। त रीस छो था करो, पंहिंजी पंहिंजी पसंदि हुजणी खपे न सभिनि जी। ॿियनि जे जीवन में अखि छो वञे असांजो। माण्हू परमात्मा चईंदो भई वॾो माण्हू केरु हूंदो, भई जेको वॾो माण्हू हूंदो आहे उहा कोई बि चीज सड़क ते पई हुजे या हलदे चलदे पई हुजे त खणंदो, हुन वटि नज़र वेंदुसि हुनजी। त उहो ई असां पंहिंजे जीवन में अगरि संतुष्ट रहंदासीं, असां पंहिंजे जीवन में बिज़ी रहंदासीं, त असां ॿियनि जे जीवन खे छो ॾिसंदासीं। हा हुननि सां सिखी सघंदा आहियो, पर इहा रीस न करो, हीअ ईअं थी करे त मां बि ईअं कयां। माण्हू मुंहुं सुजाए वेही रहंदा आहिनि, घर घर में इहा प्रॉब्लम थी वई आहे। पोइ हुन आत्मा खे उहो सुठो थो लॻे, तव्हांखे कुझु ॿियो तव्हां उहो कंदा बि त बि तव्हांखे सूट न कंदो। जेके माण्हू चवनि न इहे कपिड़ा थी पाए त मां बि पायां, तव्हां पाए ॾिसजो उहो कपिड़ा तव्हांखे सूट न कंदो।
हर हिक आत्मा जो पंहिंजे नेचर हूंदो आहे, पंहिंजे संस्कार हूंदो आहे। त ईअं न सोचो भई ईअं थी करे त मां बि ईअं करां, भई नंढी नुंहं खे ईअं ॾियनि था त मूंखे मां बि ईअं करां। अरे नंढी नुंहं, वॾी नुंहं, नंढी धीअ, नंढो पुटु, फलाणो फलाणो जो बि आहे, हर आत्मा में पंहिंजी पंहिंजी विशेषता आहे। हर आत्मा हिते पंहिंजो पंहिंजो कर्म करण आई। त रीस करण सां छा थींदो, असां पंहिंजो असांजे अंदर जो विशेषता आहे, असांजे भाग्य में जो लिखल आहे सुठो, असां हुनखे ठोकर मारे छॾियो। न असांजे जीवन में कुझु ॿियो लिखल आहे, असांजी आत्मा खे ॿियो कुझु सुठो लॻे थो, लेकिन ये रीस जे संस्कार सां न आत्मा जी इच्छा थींदी आहे मां ईअं करां, लेकिन अगरि तव्हां में रीस जी संस्कार हूंदो त तव्हां ज़बरदस्ती हुन देखा देखी में उहो कमु कंदो, पर तव्हां हुनमें संतुष्ट न थींदव, तव्हांखे पसंदि न ईंदो। पोइ तव्हांखे लॻंदो अरे मूंखे त ॾाढो सुठो पियो लॻे, पर हाणे त मूंखे वणे ई न। पोइ जॾहिं रीस कंदा आहियूं, जोश जोश में अची वेंदा आहिनि, पोइ माण्हुनि खे लॻंदो आहे अरे हिनखे मिले थो, मूंखे मिले न मिले, मां पुठियां न रहिजी वञा। हाल फिलहाल त माण्हू जोश जोश में रीस में घर में लड़ाई झगड़ो करे कमु करे त वठंदो आहे, लेकिन संतुष्ट न हूंदो, सुठो न लॻंदो। त परमात्मा असांखे चवनि था हर आत्मा जो पंहिंजो पंहिंजो पार्ट हूंदो, हर आत्मा हिते खेल खेॾण आई आहे। भले तव्हां कंहिंजी धीउ आहियो, कंहिंजी भेण आहियो, कंहिंजी नुंहुं आहियो, कंहिंजी माउ आहियो, कुझु बि आहियो, लेकिन तव्हांजो पार्ट अलॻि आहे। तव्हांजी फलानी फलानी जो बि तव्हांजा संबंधी आहिनि, हुननि जो पार्ट अलॻि आहे। भले उहो तव्हांजी कोई भेण ई छो न हुजे, नुंहुं ई छो न हुजे, भाभी ई छो न हुजे, धीअ ई छो न हुजे, माण्हू पंहिंजे ॿारनि सां बि रीस कंदो। कई माण्हू अहिड़ा बि केॾे सिननि जो जीवन केॾो सुठो आहे, असांजो कीअं, असांजो ईअं छो। अॼुकल्ह माण्हू ॿार बि पाले त पैदा त करनि था, लेकिन पाले नथा सघनि। छो जे ॿार त पैदा कया, लेकिन ख़ुदि जी इच्छाऊं पूरियूं न थियूं, त पोइ ख़ुदि जी इच्छाऊं एॾी सारियूं हूंदियूं आहिनि कि ॿारनि ते ध्यानु ई न ॾींदा। ॿार वॾो थी वञे, ॿार कुझु करे ई न सघे, त बावजूद ॾिसो घर जो माहौल बि ॾाढो असांखे सुठो ठाहिणो आहे। ऐं जेकी इच्छाऊं आहिनि, जेकी बि तव्हांखे करिणो आहे, इहे रीस करे न करो। तव्हां कोई बि ॻाल्हि तव्हांखे लॻे थो न मां बि ईअं करां, त वेही करे सोचंदा करो, छा मां ईअं कंदमि त मूंखे सुठो लॻंदो। छो जी ॾिसो कई बार असां वेंदा आहियूं त कोई कपिड़नि जी दुकान ते ॿाहिरां कपिड़ो पियो हूंदो आहे, ॾाढो सुठो लॻंदो, लेकिन उहे ई ॿाहिरां ॾाढो सुठो थो लॻे, ऐं तव्हां जिद करे हुनखे वठी बि आया, लेकिन थोरे समय खां पोइ तव्हांखे लॻंदो अरे जेतिरो हुनमें सुठो लॻे पियो न, हीअं नथो सुठो लॻे। त ईअं असांखे ॾाढो सोचे सम्झी करे हर कदम उठाइणो आहे। देखा देखी में न, अॼु माण्हू दुनिया में कई प्रकार जे माण्हुनि सां मिलंदा आहिनि, टीवियूं ॾिसंदा आहिनि, टीवी में हुन इहे कपिड़ा पातई, हुन इहे गहना पाता अथई, उहो ईअं ऑफिस में आराम सां वेठो आहे, ही सिर्फ़ टीवियुनि ताईं सुठो आहे। प्रैक्टिकल लाइफ में अगरि तव्हां ईअं करणु चाहींदो न, हुनमें ॾाढो भारी पवंदो, ॾाढो मथो भारी थी वेंदो आहे, ॾाढी महिनत करणी पवंदी आहे, ऐं इहे त भ्रष्टाचारी दुनिया आहे न, त ॾाढो कुझु ग़लति बि करिणो पवंदो। अॼु चइण में त माण्हू चए ॾिसो केॾी वॾी ऑफिसर आहे, केॾी वॾी ऑफिस में वेठी आहे, केॾो सुठो कमाए थी, लेकिन उहो कमाइण तव्हां पंहिंजे पति खां पुछिजो, पंहिंजे ॿारनि खां पुछिजो जो कमाईंदा आहिनि, तव्हांखे त घर वेठे वेठे पैसो मिले थो, लेकिन उते दुकान ते वञण या जो बि कमु कंदा आहिनि उते वञण, उतां जो वायुमंडल, उतां जा माण्हू, कहिड़ा कहिड़ा ग्राहक ईंदा आहिनि, कीअं कीअं माण्हू कमाए थो, केॾो ॿाहिरि जो वायुमंडल केॾो डपु वारो। सिर्फ़ु चइण आसान आहे, लेकिन प्रैक्टिकल कंदा त तव्हांखे लॻंदो तंहिंखां सुठो त मां घर में ई सुठी आहियां। रीस न करो कंहिंसां बि, पंहिंजे कम खे महत्व ॾियो। तव्हां जेको बि कमु करो था, जीअं बि जीवन जियो था, जो बि कमु करो था, उहो ॾाढो ई बढ़िया आहे।
हर एक आत्मा खे पंहिंजे पंहिंजे स्वभाव संस्कार द्वारा पंहिंजे कर्मनि द्वारा कम मिलंदो आहे। लेकिन अॼु माण्हू पंहिंजे स्वभाव संस्कार खे न ॾिसी करे पंहिंजे नेचर खे पंहिंजे जीवन में जो बि हुनखे प्राप्ति थी आहे उहो न ॾिसंदी ऐं ॿियनि खे ॾिसंदी रहंदी त हुन वटि जो आहे न उहो बि निकिरी वेंदो। इन करे चईंदा आहिनि पंहिंजी घोट त नशो चढ़े। मतिलबु तव्हांखे छा छा प्राप्ति आहे, तव्हांजे जीवन में तव्हां वटि छा छा आहे, उनखे ध्यानु ॾियो। ऐं अगरि तव्हांखे लॻे थो की मूं वटि बि ईअं हुजिणो खपे, मां बि ईअं करां, त थोरो शांति सां सोचजो मूंखे इहे सभु चीजूं मिली वेंदियूं या मां बि हीअं कंदमि त मूंखे सुठो लॻंदो। ऐं प्रैक्टिकल में कॾहिं मिली वञे त बि तव्हां संतुष्ट न थींदा। छो जे कुझु पाइण जे लाइ कुझु छॾिणो पवंदो। अॼु ॿार चए मां वॾो ऑफिसर ठहां, हुनखे परिवार जो सुख न मिली सघंदो, सॼो ॾींहुं उहो पढ़ाई कंदो रहंदो, एग्ज़ाम ई ॾींदो वेंदो, हेॾे पढ़णु वेंदो हेॾे पढ़णु वेंदो। जेको परिवार सां गॾु हुनखे खेल कूद मस्ती या जो बि हुनखे मिली जुली करे रहणु, उहो सुख सां वंचित आहे। कुझु पाइणो आहे त कुझु खोइणो पवंदो। महिनत करे पढ़ाई बि करे, लोन बि वठे, पोइ पढ़ाई करे कुझु ठही बि वञे, पोइ लोन चुकंदो करे। जीवन में सुख त न अथई न, बसि हुनजी इच्छा हुई मां ईअं ठही वञा। लेकिन हिन कलयुग की दुनिया में कोई इच्छा रखणु मतिलबु पंहिंजे मथां ॾाढो बोझ। बाबा चवंदा कि हिन कलयुगी दुनिया में कोई बि इच्छा रखंदा आहियूं न त असांखे ॾाढो सामनो करणो पवंदो आहे, ॾाढी कूड़ खां बि क्रॉस करणो पवंदो। हिते कुझु बि प्राप्ति करणी आहे त हुनमें कुझु न कुझु भ्रष्टाचार कूड़ पाप त करणो ई पवंदो, तॾहिं असांखे उहे होॾे हुन पोज़ीशन ते पहुची सघंदा आहियूं। ॾाढो घटि रीति माण्हू सिधो सिधो रास्तो पंहिंजे मंज़िल ते पहुची वेंदो। उहो केरु कंहिंजो जंहिंजा कर्म सुठा हूंदा आहिनि, जेके कमु कंदे समय भॻवान खे बि पाण सां साथ रखंदी आहे। अॼु ॾिसो कुझु बि माण्हू करनि था, कम में एॾा व्यस्त था थी वञनि कि भॻवान खे त भुलिजी था वञनि। भॻवान त जीअं हिकु साइड में आहे बसि। न पहिरियों महत्व त माण्हू कम खे थो ॾे, संबंधनि खे थो ॾे, पैसे खे थो ॾे, पहिरियों त पैसो न, पंहिंजे शरीर ते बि ध्यानु नथो ॾे, भॻवान ते बि ध्यानु नथो ॾे। जबकि शरीर ते बि ध्यानु ॾियणो आहे, ख़ुदि जी आत्मा खे ते बि ध्यानु ॾियणो आहे, त परमात्मा ते बि ध्यानु ॾियणो आहे। त माण्हू कर्म में एॾो व्यस्त आहे, पंहिंजी इच्छा पूरी करण में एतिरो मस्तु आहे कि चईंदा मूंखे कुझु बि करणो पए लेकिन मूंखे त ईअं करणो ई आहे। त ईअं सोचे सोचे कॾहिं कॾहिं ग़लति रास्ते ते बि हली वेंदा आहिनि। इच्छा पूरी थी वेंदी आहे लेकिन ग़लति रास्तो क्रॉस करणो पवंदो आहे। छो जी कूड़ी दुनिया आहे, ये कल युग, ऐं कलयुग जो बि अंत जो समय थो हले त हिन समय त घोर पाप आत्माउनि जी दुनिया आहे। हिन समय त ॾाढो ई दुख आहे, ॾाढो ई कूड़ पाप आहे। माण्हू घर में हिक ॿिए जे मथां विश्वास नथा करे सघनि, मतिलबु कोई कंहिंजे मथां विश्वास नथो करे सघे, लेकिन हिन जो मतिलबु इअं न की असां घर में हिक ॿिए सां मिली जुली करे न रहूं, न ॻाल्हायूं। परमात्मा चए थो हर सेकेंड मूंखे पाण सां गॾु रखो। ॾिसो अॼु अगरि तव्हां कंहिंखे ज्यादा कुझु चईंदव सम्झाईंदव न, उहो माण्हू तव्हां सां कूड़ ॻाल्हाइण शुरू करे छॾींदो, चईंदे न त मथो खाईंदी मुंहिंजो। पर तव्हां जीअं करो था त तव्हांजा ॿार बि ईअं ई करणु लॻी वेंदा। ॿार सिखंदा न, ॾिसंदा आहिनि ॿारनि जी ऑब्जर्वेशन दिमाग़ ॾाढो सुठो हूंदो आहे। उहो ॾिसंदा भई मम्मी त हीअं कई, हिन सां त हीअं थी चए, पोइ तव्हां खां उहो पुछे चईंदा हीअं न चइणो पवंदो न त हीअं थी वेंदो, पोइ उहो बि सिखी वेंदा। कल्ह उहो कुझु करे ईंदा, चईंदा न वरी मम्मी डांटे न, इन करे थोरो कूड़ ई था ॻाल्हाए वठनि। इन करे हिन दुनिया में तव्हांखे हर सेकेंड परमात्मा जी छित्र छाया जे हेठां रहंदा न,
असांखे कोई बि अहिड़ो कर्म न थींदो जंहिंसां असांखे या ॿियनि खे घाटो थिए, जो असांखे कूड़ ॻाल्हाइणो पए। हा, असां भले फ़ाइदे जे लाइ कूड़ ॻाल्हायूं था, कंहिं ॻाल्हि में फ़ाइदो आहे, उहो परमात्मा चए थो कूड़ न थींदो आहे, लेकिन ॿार थोरी सम्झंदा इहे सभु। ॿिया माण्हू जेका नंढा हूंदा आहिनि उहो थोरी सम्झंदा, उहो त चईंदा भई ईअं ई कबो आहे, कूड़ ई ॻाल्हाइबो आहे। पोइ केॾी ॻाल्हाईंदा त तव्हां चईंदा तूं कूड़ छो थी ॻाल्हाए, हाणे उहो त तव्हांखे पंहिंजो सम्झाए न सघंदा, भई हुन त तव्हांखे ॾिठी ॾिसी ॻाल्हाई। त बाबा चए थो हर कर्म ते ध्यानु ॾियो, पंहिंजी हर सोच बोल कर्म ते ध्यानु ॾियो। हिन दुनिया में सावधानी ॾाढी बरतणी पवंदी, तॾहिं असां पंहिंजे हर संकल्प बोल कर्म द्वारा सुठा कर्म कंदासीं। दाता जा ॿार ठही करे सभिनि खे ॾियण वारो देवता ठही वेंदासीं। देवता अर्थात जो सभिनि खे ॾींदो आहे। तव्हां पंहिंजी सुठी सोच सां बि ॿियनि खे ॾेई सघंदा आहियो। असांजे ॿ मिठे शब्दनि सां माण्हू ॾिसो दुखी केॾो आहे हिन समय। हिन समय अगरि तव्हां ख़ुदि खे आत्मा सम्झी करे परमात्मा खे यादि करे अगरि कंहिंखे ॾिसंदा न, हिन समय आत्मायूं ॾाढियूं ई दुखी परेशान आहिनि। पंहिंजे जीवन में ॾाढी ई परेशानी आहे हिन समय दुनिया में, माण्हुनि जे जीवन में माण्हुनि खे एॾी टेंशन आहे, एॾो मथो भारी थियल आहे कि उन्हनि खे कुझु सम्झ में ई नथो अचे। सिर्फ़ ॿाहिरां जी हसी आहे, अंदर आत्मा सभिनि जी रोए थी। ऐं तव्हांजा ॿ मिठा शब्द कि आत्मा खे सुख शांति ख़ुशी जी राह ॾेखारे छॾी, कि आत्मा खे प्राप्ति कराए छॾी, त उहो तव्हांखे केॾियूं न दुआयूं ॾींदो। त परमात्मा असांखे इहे सेखारींदा आहिनि कि हाणे अहिड़ा कर्म करो, अहिड़ो सभिनि जे लाइ सुठो सोचो, सुठो ॻाल्हायो, सुठो कर्म करो कि असांखे सभिनि जी दुआयूं मिलनि। ये दुआयूं ई असांजे जीवन में कमु ईंदियूं। माण्हुनि वटि दुआयूं हूंदियूं न, चईंदा आहिनि न अलाए कंहिंजी दुआ लॻी मूंखे, त इहे दुआयूं ई माण्हुनि जे जीवन में कमु ईंदियूं आहिनि। ॿियो छा कमु ईंदो? अॼु असां कंहिंसां बि सुठो रीति हली करे माण्हुनि जी दुआयूं वठूं, भले कोई असां सां केतिरो बि बुरो करे, लेकिन असां हुननि सां सुठो ई करूं, त अॼु न त कल्ह हुन आत्मा खे रियलाइज़ थींदो, उहा असांखे दुआ त ॾींदी न। त बाबा चए थो कि इहे दुआयूं असांखे जीवन में ॾाढो कमु कराईंदियूं। माण्हू बि चईंदो आहे न असांजे लाइ दुआ कजो, असांजो कमु पूरो थी वेंदो, असांजे लाइ दुआ कजो, असां पास थी वञूं। हाणे असां त हिते दुआ था करूं, उहो त पेपर में लिखे थो, पर दुआ कई ऐं उहो पेपर में लिखे थो मतलब कि जॾहिं असां भई हुननि जे लाइ दुआ कंदासीं त परमात्मा जी शक्ति हुन आत्मा वटि वेंदी, त हुन आत्मा जो बि यादि कयो हुनखे यादि ईंदो वेंदो, भई हिन में ईअं करिणो। कोई काॾे वञे थो त चईंदो असांजे लाइ दुआ कजो, कमु थी वञे। असांखे त पतो ई न आहे कमु छा आहे छा न, असां त बसि भॻवान सां दुआ कई या आत्मा जो सभु कमु ठीकु थी वञे। हाणे परमात्मा ॼाणे, उहा आत्मा ॼाणे, असांखे छा पतो कहिड़ो कमु। त हीअ अगरि तव्हां सदा सभिनि जे लाइ हिक ॿिए जे लाइ वेही करे सुठो सोचंदव न, हिक ॿिए जे लाइ दुआ कंदव, जेके माण्हू हर धर्म वारो पंहिंजो पंहिंजो चईंदा आहिनि अरदास कंदव, ईअं प्रार्थना करो, ईअं तव्हां बसि जेको बि तव्हां सां मिले, तव्हां पंहिंजी इहे संकल्प शक्ति करो हिननि सभिनि जो भलो थिए। कंहिंजो ॿार केतिरो बि ख़राबु आहे, हिन जो ॿार बि सुठो थी वञे। कंहिंजे परिवार में कोई केतिरो बि ख़राबु आहे, सभु सुठा थी वञे। ईअं दुआ करण सां असांखे बि फ़ाइदो आहे, सर्व खे फ़ाइदो आहे। अच्छा, मीठी मीठी सिकिल ते ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे सदा ख़ुशी जी खुराक खाइण ऐं खिलाइण वारा ख़ुशहाल ख़ुश नसीब ठहो। बाबा चवनि था तव्हां ॿारनि वटि सचो अविनाशी धन,
ये गुण शक्तियूं ज्ञान परमात्मा जो ये धन आहे। हिन करे जे आत्मा वटि गुण शक्तियूं ज्ञान हूंदो आहे न उहा सभिनि खां वॾी धनवान आत्मा हूंदी आहे। उनखे अगरि सूखी रोटी बि उहो खाए न परमात्मा जी याद में रही करे त सुखी रोटी बि उनखे ॾाढो सुख ॾींदी आहे। ॾिसो हिन जो तव्हां प्रैक्टिकल एग्जाम्पल ॾिठो ई आहे भई गुरुद्वारनि में कीअं फुल्को मिलंदो आहे, कीअं दाल मिलंदी आहे, ऐं उहो ई फुल्को उहा ई दाल तव्हां घरु ठाहियो चईंदा इहे ग़रीब आहिनि, ऐं ओड़ो ई फुल्को ओड़ो ई दाल तव्हां गुरुद्वारे में खाओ था त तव्हांखे हुन समय नथो लॻे इहे गुरुद्वारे वारा ग़रीब आहिनि छा? हुन समय हुन भावना सां खाईंदा आहियो त केॾो सुख मिलंदो आहे। त बाबा चवनि था ॾिसो इहा पंहिंजी सोच जी आहे न। त अगरि असांजी आत्मा परमात्मा जी यादि में रहंदी आहे न ऐं उहा सूखी रोटी बि खाईंदी, अॼु कंहिंजे घर में कुझु खाइण लाइ न हुजे न त उहो ॾाढो परेशान थी वेंदो आहे। कंहिंजे घर में सिर्फ़ु दाल फुल्को दाल रोटी हुजे न त उहो चईंदा आहिनि मां ॾाढो ग़रीब आहियां, ॾाढो दुखी थी वेंदो आहे। लेकिन हुन समय सोचता करो भई गुरुद्वारे में बि त ईअं थींदो त मुंहिंजो घर गुरुद्वारो आहे, तव्हां उहा ई रोटी उहा ई जो बि तव्हां वटि आहे परमात्मा जी यादि में ॾेई करे खाईंदो न तव्हांखे हुन सां सुख मिलंदो। ऐं इहे ई अगरि तव्हां वॾा वॾा पकवान एॾी सारी चीजूं ठाहे करे खाओ त हुनमें अहंकार अची वेंदो। अहंकार वारी रोटी सिर्फ़ जीभ ताईं सुठी लॻंदी आहे, आत्मा खे बि न सुठी लॻंदी आहे, शरीर खे बि न सुठी लॻंदी आहे। अॼु टिकाणे जो लंगर खाइण में केॾो सुख मिलंदो आहे, उहो ई तव्हां पिज़ा बर्गर होटलनि में रोटी खाओ उहो सिर्फ़ु तव्हांजी जीभ खे सुठो लॻंदो, लेकिन हुन सां तव्हांजी आत्मा बि परेशान तव्हांजो शरीर बि परेशान। त तव्हांखे छा खपे उहो तव्हांजे मथां आहे। तॾहिं त बाबा चईंदा न इहा कूड़ी दुनिया आहे, हिते सिर्फ़ु कूड़ो शोपन थींदो आहे शरीर जो चीजुनि जो, लेकिन असांजी आत्मा खे जो सुठो लॻंदो आहे न हुन ते माण्हू ध्यानु न ॾींदो। तंहिंजे करे परमात्मा असांखे चवनि था कि अगरि तव्हां मुंहिंजी यादि में रही करे सुखी रोटी बि खाईंदव न त तव्हांखे उहो ॾाढो सुख ॾींदी, ॾाढी ख़ुशियूं ॾींदी। त सभिनि खां सुठी खुराक खाइण वारी आहे, सुख जी रोटी खाइण वारी उहा आत्मायूं हूंदियूं आहिनि जो परमात्मा जी यादि में रही करे खाऊं। अहिड़ी आत्मा सदा खुशहाल रहंदी आहे छो जी अन्न जो मन ते असरु पवंदो आहे। त रोटी खाईंदे समय त ॾाढो ई ध्यानु ॾियो, भले तव्हांखे केतिरो बि कमु हुजे, केतिरो बि तव्हांजो फेवरेट सीरियल हुजे न, मूंखे त भले 10 मिंट 15 मिंट शांती सां परमात्मा सां गॾु रोटी खाओ, एतिरो त टाइम ॾियो कम से कम भॻवान खे, एतिरो त बिज़ी कोई न आहे हिन दुनिया में। त अहिड़ो खुशहाल रहो जो तव्हांखे ॾिसी करे ऐं इहे तव्हां अभ्यास कंदव न त हिन सां तव्हांजी आत्मा बि ख़ुशि तव्हांजो शरीर बि तंदुरुस्त। त अहिड़ी आत्मा जंहिंजी आत्मा सदा भरपूर रहंदी आहे, परमात्मा जी यादि में रही करे हर कर्म कंदी आहे, उनखे उनजी ख़ुशी खे ॾिसी ॿिया बि ख़ुशि थी वेंदा आहिनि। त अहिड़ा कर्म करो, ईअं परमात्मा खे यादि करो, एतिरा संतुष्ट थियो, एतिरा तृप्त आत्मा थी वञो कि तव्हांजी ख़ुशी ॿियनि खे ख़ुशी ॾियारे। अॼु जे ज़माने में न कंहिंजी केर बि चाहे घर में बि ईअं थींदो अथव, अॼुकल्ह घर घर में दुख परेशानी छो आहे, तव्हांजी घर में कोई अहिड़ो माण्हू आहे जो तव्हांजी ख़ुशी सहन नथो करे सघे। अॼु हिकु भेण ॿी भेण जी ख़ुशी सहन न करे सघंदी आहे, अॼु हिकु भाउ ॿिए भाउ जी ख़ुशी नथो सहन करे सघे, अॼु हिकु नुंहुं ॿी नुंहुं जी ख़ुशी नथी सहन करे सघे, अॼु हिकु ससु ॿियनि जी नुंहरियूं ख़ुशि हूंदियूं न, ॿियनि जो घर ख़ुशि हूंदो त उहो दुखी, ये अॼु ख़ुशि छो आहे। त अहिड़ा अहिड़ा माण्हू ॾिसो, ये ॿियो कोई न आहे, तव्हांजे ई घर में माण्हू अथव जो हिक ॿिए जी ख़ुशी सहन नथा करे सघनि। त बाबा चवनि था इन करे तव्हां देवता ठही वञो, सभिनि खे सुख शांती ख़ुशी ॾियो, तव्हां बि ख़ुशि ॿिया बि ख़ुशि। स्लोगन आहे
नॉलेजफुल उहो आहे जंहिंजो हिकु बि संकल्प व बोल व्यर्थ न वञे। अगरि तव्हां समझदार आहियो त तव्हांजो हिकु सोच व बोल बेकार न वञे, तॾहिं तव्हां समझदार कहलाईंदव। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।